रूप सिंह दरबार की जय हो। देखो, कांई केवे रूप सिंह दरबार ऊदला हलकारा ने, अरे बैठो तो बैठो क्या करे रे म्हारा कायद का लड़का, अरे कागज बांच सुणा दे, यो कागज मेल्यो छे उदयपुर दरबार ने, अरे कागज मेल्यो छे उदयपुर राणा ने, जो बांच सुणा दे। देखो अब कांई तो केवे कायद को लड़को और कांई आगे बात बणे। सुणाओ सा। जी बे लिखियो छे आल रे जंजाली रे, आसो नायक का, अरे रूपा बेड़े घोड़े रे घर आसो। जी बे राणा जी का अक्षर मोसू ए नहीं बांचे रे, आसो नायक का, अरे रूपा बेड़े घोड़े रे घर आसो। बोल रूप सिंह दरबार की जय हो। जी बे बैठो तो बैठो क्या करे रे कायद का लड़का, अरे कागज बांच सुणा दे, यो कागज मेल्यो छे उदयपुर दरबार ने। जब कायद को लड़को केवे, अरे लिखियो छे आल जंजाल रे, आसो नायक का रूपा बेड़ो घोड़ो हो घर आसा। अरे ई झीणा झीणा अक्षर राणा जी का मोसे नहीं बचे। नहीं बचे। अरे ई चींटी का पगलिया जैसा अक्षर मोसे नहीं बचे। तो आगे देखो, कांई बात बणे और कांई रूप सिंह केवे उणी का भाई सु और कांई आगे बात बण जावे। सुणाओ सा। जी बे, अरे बैठो तो बैठो रे, क्या करे ए म्हारा सूरजमल रे भैया, ओ म्हारा धनराज भतीजा, अरे कागज आयो छे आणा उदयपुर रे ए शेरी को। अरे कागद आयो आणा उदयपुर रे ए दरबारी को। बोल रूप सिंह दरबार की जय हो। अरे बैठो तो बैठो क्या करे रे, अरे मेरा सूरजमल भैया, अरे ओ मेरा धनराज भतीजा, अरे कागज आयो छे आणा उदयपुर सरकार को, अरे को। कागज आयो उदयपुर दरबार को। तो देखो आगे कांई तो केवे और कांई बात बणे। सुणाओ सा। जी बे, अरे बांच तो सुणा दे म्हारी रंगरी रे जाति ले ए कागजी रे। अरे बांच तो सुणा दे म्हारी बारा रे ए जाति ले कायद का लड़का। अरे म्हारा जूना रे जोशीड़। अरे बांच तो सुणा दे म्हारा, अरे चारू रे कमीणा ने रे। अरे बांच तो सुणा दे म्हारा, अरे 84 तो गढ़ का रे ए भोमी। बोल रूप सिंह दरबार की जय हो। अरे बांच सुणा दे म्हारी रंगरी जात ने, अरे बांच सुणा दे म्हारी 12 ही जात ने। जात ने। अरे बात सुणा दे म्हारा चार ही कमीण ने। अरे बात सुणा दे अणी 84 गढ़ का भोमिया ने। अरे कागज मेल्यो छे उदयपुर दरबार ने और कागज मेल्यो छे अणा उदयपुर राणा ने। वाह। तो देखो आगे कांई काम बणे। जी बे, अरे घोड़ो तो लिखियो छे ए लीली रो रे आसो नायक का। अरे रूपा बेड़े घोड़े रे गरस्यो। जी बे तो के 16 रे सिणगारी से बुलायो छे अणे ए राणा ने रे आसो नायक का। अरे रूपा बेड़े घोड़े रे गरस्यो। अरे जी बे घोड़ो लिखियो छे आस रो। और तो के 16 सिणगार सूं अंदाता बलायो छे खेड़े बामणे और बलायो तो के राणा की रणवास में। जणी वगत में अब रूप सिंह दरबार केवे के देखो भाई, आगे सुणो और आगे कांई बात बणे। सुणाओ सा। जी बे, अरे बैठो तो बैठो रे, क्या की रे, म्हारा कायथ का झूला रे जोशीड़ा। जी बे बैठो तो बैठो रे, क्या की रे कायथ का लिड़का। अरे म्हारा झूला रे जोशीड़ा। कागज आयो छे उदयपुर को, ए शेरी को रे। अरे बांच तो सुणाऊं अणी रंगारी रे, ए जाति ने। अरे बांच तो सुणा दूं थारी 12 रे, ए जाति ने। अरे बांच तो सुणा दूं थारा चारूं रे, ए कमीणी ने। अरे बांच तो सुणा दूं थारी 84 रे, ए गढ़ का रे भोमियो। बोल रूप सिंह दरबार की। जय हो। देखो रूप सिंह दरबार केवे कायद का लड़का ने। कांई केवे? के बैठो तो बैठो क्या करे रे म्हारा कायद का लड़का जूना रे जोशीड़ा। अरे यो कागद आयो छे उदयपुर शेर सूं। याने बात सुणाओ। ओ याने बात सुणा दे म्हारी रंगरी जात ने और म्हारी 12 जात ने और याने बात सुणा दे म्हारा चारूं कमीण ने और बात सुणा दे म्हारा 84 गढ़ का भोमिया ने। भोमिया ने। तो कायद को लड़को बात सुणावे वाने और आगे कांई काम बणे। सुणाओ सा। जी बे लिखियो छे रामल जवारी रे आसो नायक का। अरे रूपा बेड़े घोड़े रे गरस्यो। जी बे लिखियो छे राम जवारी रे आसो नायक का। अरे रूपा बेड़े घोड़े रे गरस्यो। जी बे ओरूं तो लिखियो छे यो तो घोड़ो रे ए लीले रो। ए तोके तो बलायो छे अन्नदाता, यो तो उदयपुर रे ए शहर में। बोल रूप सिंह दरबार की। जय हो। अरे जिबे लिखियो छे राम ने जवार रे आसो नायक का। अरे रूपा बड़गोड़ हो गराशा, जिबे घोड़ो तो लिखियो छे आसरो। आसरो। अरे अन्नदाता 16 ही शणगार सु तोके बलायो छे खेड़े बामणे। बामणे। अरे 16 शणगार सु बलायो तोके, अरे उदयपुर दरबार ने। रणवास में। देखो आगे कई बात बणे। सुनाओ सा। और कई होवे। जिबे जिबे तोके शणगार से रे तेड़ियो छे अणा उदयपुर रे ए शहर में। जिबे तोके अरे बुलायो छे अणा उदयपुर रे ए दिरी रे बारी ले। ए आसो नायक का अरे रूपा बड़गोड़ रे गिरस्यो। जिबे तोके तो बुलायो रे अन्नदाता, यो तो घणा रे प्रेमी से। देखो भाई, रूप सिंह दरबार केवे अब के सणले मारी रंग री जात, अरे मोके बलायो छे अणा उदयपुर दरबार ने। राणा ने। और सुण ले, अरे मारी बारह ही जात, अब हूँ जाऊँगा उदयपुर दरबार में। और जण टेम रे मायने चार ही कमीण हा, उणा ने कियो के सुणो भाई चार ही कमीणो। हाँ। अबे मोके बुलायो छे उदयपुर शहर में और 84 गढ़ का भोमिया ने सुणा दियो, 16 ही शणगार सु बुलायो छे और राणा को आर्डर छे, मोके जाणो पड़ेगो। तो अब यो तैयारी कर और देखो कई स्तर तो रूप सिंह दरबार सामान मंगावे उणको शणगार को और कई देखो आगे बात बणे। कई घोड़ो भिड़े। जिबे बैठो तो बैठो रे, क्या करे रे मारा घोड़ा का फरैया, अरे मारा रंजा रे सिपाही, घोड़ो तो भिड़े नी मारो रे लीली रो। अरे घोड़ो तो भिड़े नी मारो रे ए लीली रो। अरे आसो नायक का इलकार राणा बारो कामेती। बोल रूप सिंह दरबार की। जय हो। अरे जिबे बैठो तो बैठो, क्या करे रे मारा घोड़ा का फरैया, अरे मारा रंजा रे सिपाही। सिपाही। अरे घोड़ो भिड़े नी मारो लील रो, घोड़ो भिड़े नी मारो, अरे रेवत जायो लील रो। अरे मोके जाणो छे उदयपुर शहर में। वाह। मोके जाणो राणा की रणवास में। तो देखो कई तो रंजो सिपाही केवे और कई बात बणे। सुणाए जाओ सा। जिबे, जिबे एड़े नी मारी रे, ए पिता रे मल रे, ए पागी रे म्हारा ऊदला। इलकारा रे राणा बाबा रा कामेती। जीबे ओरू तो एड़ली म्हारा रे, ए गळा की तो सोवन रे, ए कनाटी रे म्हारा ऊदला। इलकारा राणा बाबा रो कामेती। बोल रूप सिंह दरबार की। जय हो। अरे जीबे हेड़े नी म्हारी पिता मल पाग रे म्हारा ऊदला हलकारा राणा बाबा का कामेती। जीबे म्हारा गळा की हेड़े नी मोवन माळा रे म्हारा ऊदला हलकारा राणा बाबा का कामेती। अरे म्हारी हेड़े नी गळा खेरी कंठी रे ऊदला हलकारा राणा बाबा का कामेती। अरे! और देखो आगे कई तो केवर कई बात बणे। सुणाए जाओ सा। जीबे, अरे एड़े नी रे, अरे म्हारा काना का रे झलता रे, ए गोखरू रे म्हारा ऊदला। इलकारा रे राणा बाबा रो कामेती। जीबे और तो एड़ली म्हारा रे, ए हाथा रो संदूरो रे, ए सेलीड़ो। अरे म्हारा ऊदला इलकारा राणा बाबा का कामेती। बोल रूप सिंह दरबार की। जय हो। देखो भाई, अब ऊदला हलकारा ने रूप सिंह दरबार केवे के जीबे हेड़े नी म्हारा काना का झलता गोखरू रे म्हारा ऊदेला। अरे ऊदेला हलकारा राणा बाबा का कामेती। कामेती। और हेड़े नी म्हारा हाथा को संदूरो सेल रे म्हारा ऊदेला हलकारा राणा बाबा का कामेती। शणगार। और मोके जाणो छे उदयपुर शहर में। अरे राणो जी बुलायो, मोके जाणो छे राणा की रणवास में। वाह। तो देखो आगे और कई बात बणे। सुणाओ सा। जीबे, अरे कमर कटारी रे म्हारी रे एड़ी जे। अरे ओरू तो एड़ली म्हारी कमर को एड बीटो रे म्हारा ऊदेला, इलकारा राणा बाबा रो कामेती। बोल रूप सिंह दरबार की। जय हो। अरे कमर को कटारो म्हारो हेड़े नी रे, म्हारा ऊदला हलकारा। अरे राणा बाबा का कामेती। अरे कमर को म्हारो एक डपटो भी हेड़े नी रे, म्हारा हलकारा ऊदला राणा बाबा का कामेती। वाह। अरे राणा जी बुलायो मोके जाणो उदयपुर शहर में। अरे राणो जी बुलायो मोके जाणो छे राणा की रणवास में। नजराणे। तो देखो आगे और कई बात बणे। और कई केवे। जीबे, अरे एड़े नी रे पगा केरी, हरण्या मुख रे म्हारी रे मोचीड़े। जीबे एड़े नी हरण्या रे मुख पग की रे ए मोचीड़। अरे म्हारा ऊ जीभे वो रे तो एड़ली मारी, ए मोत्या जड़ी रे कटारी रे। बोल रूप सिंह दरबार की। जय हो। अरे जब पक्की हेड़े नी मारी हरण्या मुख मोचड़ी। मोचड़ी। और कटार हेड़ दे मारी हीरा मोती जड़ियोड़ी। और मूं जाऊं उदयपुर शहर में। अरे मोके जाणो राणा की रणवास में। 16 ही श्रृंगार से राणा ने तेड़ियो और राणा से मंजरो करबा मने जाणो है। देखो आगे कई बात बणे और कई श्रृंगार एड़ावे। सुणाओ सा। जीभे हाथां रा कड़ूल्या रे मारा रे, एड़ी दे रे मारा ऊदला। इलकारा राणा बाबा रा कामेती। जीभे हाथां को मुंदड़ो मारो रे, ए तू एड़ी दे रे मारा ऊदला। इलकारा राणा बाबा रा कामेती। अरे जीभे हाथां का कड़ूल्या मारा हेड़े नी रे, मारा ऊदला हलकारा। और हाथां को मारो नौ लखो मुंदड़ो हेड़ दे। अरे राणो जी बुलायो, मोके जाणो राणा की रणवास में। नजराणे। और राणो जी तेड़ायो, जाणो उदयपुर शहर में। देखो आगे और कई केवे रूप सिंह दरबार और कई बात आगे बणे। सुणाए जाओ सा। जीभे, अरे बागो तो एड़ली रे मारो रे, ए केसरियो मारा ऊदला, इलकारा रे राणा बाबा रा कामेती। अरे ओर तो देवेली मारा हाथां माई, ए ताजीणो मारा ऊदला। इलकारा राणा बाबा रो कामेती। बोल रूप सिंह दरबार की। जय हो। अरे जीभे बागो हेड़े नी मारो केसरियो, और हेड़ दे मारा हाथां रो संदूरियो सेल। सेल। अरे मोके जाणो छे उदयपुर शहर में और मोके जाणो छे राणा की रणवास में। तो देखो आगे और कई काम बणे। जीभे और तो एड़ली मारो बूंदी केरो, एक कमर रे कटारो मारा ऊदला, इलकारा राणा बाबा रो कामेती। अरे कटार तो एड़ली मारी, ए हीरा रे जड़ियोड़ी, ए मारा ऊदला इलकारो बाबा रो कामेती। बोल उदयपुर दरबार की। जय हो। जीभे हेड़े नी मारो बूंदी खेरो, अरे करदणो मारा उदेला हलकारा राणा बाबा का कामे थी। अरे मारे जाणो छे उदयपुर शहर में। शहर में। मारे जाणो छे राणा की रणवास में। अरे 16 ही श्रृंगार सु तेड़ायो और मारे मंजरो सांधवा जाणो छे। जल्दी। देखो आगे कई बात बणे। जिबे अरे एड़े नी रे मारो, ए कमर खेरो करो, ए तामीड़ो रे मारा उदेला हलकारा राणा बाबा रो कामे थी। जिबे एड़े नी मारा रे, ए कमर खेरो, ए कर दीणो मारा उदेला हलकारा राणा बाबा रो कामे थी। बोल रूप सिंह दरबार की। जय हो। अरे जिबे हेड़े नी मारी, अरे कमर खेरो करदणो, अरे मारा हलकारा उदला राणा बाबा का कामे थी। अरे मारे जाणो छे उदयपुर शहर में, मारे जाणो छे राणा की रणवास में। नजराने। देखो आगे कई बात बणे। जिबे अरे जिबे घोड़ो तो भीड़े नी रे, मारा घोड़ा का फरैया रे, ए रंजा रे सिपाही। अरे घोड़ो तो भीड़े नी, मारे जाणो छे अणा, अरे उदयपुर रे ए शहरी में। बोल रूप सिंह दरबार की। जय हो। रूप सिंह दरबार की। जय हो। देखो, कई तो रूप सिंह दरबार के और कई बात आगे बणे है। ये जाणजो सा। जिबे बैठो तो बैठो रे, क्या किरे रे मारा रंजा रे सिपाही। जिबे घोड़ो तो भीड़े नी रे मारी रे एरी जी को। अरे घोड़ो तो भीड़े नी, मोके ए जाणो छे उदयपुर रे ए शहरी में। अरे घोड़ो तो भीड़े नी मोके, अरे जाणो छे अणा राणा की रे ए रणी रे वासी में। बोल रूप सिंह दरबार की। जय हो।